স্থান মনে পরিচয় মোর ভাই হিরণ্যাক্ষর অতীতর দারুণ কথা আও বদ্ধ করেছি সেই পাষাণ্য নারায়ণটা নাই তাঠারু নেবি মু চরম প্রতিশোধ এই স্তরে বসি মু করিবি কঠোর তপস্যা কঠোর তপস্যা ब्रह्मदेवाय नमः। ब्रह्मदेवाय नमः। ब्रह्मदेवाय नमः। मूर्ख दानव हिरण्यकश्यप भाविछु मनरे तपे तुष्ट करी पितामह ब्रह्म को भातृहत्या नबु प्रतिशोध यह केबे नहिब संभव এই অস্ত্র হাতে মু নেবি তো জীবন মু তো ত্যাজি ठिया हुआ गर्वी अहंकारी सतीपति इंद्र तू कौन भाविछु एका रहिबु ए समग्र धरित्री मंडली आउ केही न रुहंतु देवता मंडली ओ भोलानाथ तुम्हें पुणी यही दानव निकटे आसी ताको सांत्वना देवा पाई भाईर जंत्रणा लिभाई देवी ताहार वक्षरु ताहार वक्षरु ओ महादेव केते शीघ्र पारुछ এই জায়গা ছাড়ি চলি যাও দেবরাজ ও আকজি হত্যা করবি হত্যা তাহা কেবে নহিব সম্ভব চালি যা নির্বোধ চালি যা অচেতে ধোকা দেই তড়ি দেবি তোতে এ অমরাবতীরু ও লঙ্গলা মহাদেব দেবরাজ তুমি ভুলে যাউছ মু হেউছি তৃতীয় কোটি দেবতাঙ্ক মধ্যে রাজা তুমি পুরি মতে ধমক দউছ ধমক মূর্খ তু মধ্য মনে রখ মু হেউছি দেব দেব মহাদেব মতে ধমক দেলে তোতে মহঙ্গা পড়িব তোর জীবন লঙ্গলা মহাদেব হেই যাও তাহলে শক্তির পরীক্ষা मोर श्रेष्ठ भक्त तुम्हें कौन भाविछ मो भक्त मथारे देन विपत्ति कलंक लगाइब मोहरी नामरे ताहा तो दिने समय कहिब तुमे हेउछ दानव मानक दउछ निष्ठुर बर देवराज आउ देवता माने खटिबे ताहार चरणे एई मुहूर्त तक मु हत्या करबी हत्या অহংকারী সতীপতি ইন্দ্র এর পথ ଏହି କ୍ଷଣି ଯଦି ମୋହର ସମ୍ମୁଖେ ପଡ଼ିବୁ ନିଶ୍ଚୟ ମୁଁ ତୋତେ କରିବି ବିନାଶ କରିବି ବିନାଶ ପିତାମହ ତୁମେ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ ତୁମ ଭକ୍ତ କଥା
ମୁଁ ଯାଇ ଦେଖେ ସେ ଦେବରାଜ ଇନ୍ଦ୍ରଟା ଗଲା କେତେ ଦୂର। ହଁ ସେ ଦେବରାଜ ଇନ୍ଦ୍ରଟା ଗଲା କେତେ ଦୂର, କାରଣ ମୁଁ ଦେବ ଦେବ ମହାଦେବ। उठ उठ भक्त श्रेष्ठ वीर हिरण कश्यप, तोहरी तपस्या होइना संतुष्ट सम्मुखरे उभा मुहि वेदपति ब्रह्मा। नेत्र खोली देख पुत्र। प्रभु तुम्हें आसीछ, मोर प्रणाम ग्रहण कर। उठ पुत्र, केउ अभिष्ट साधने बड़ाइछु मन, शीघ्र मागि घेन भर, अकुंठित चिते करिबि प्रदान। तेबे शुणन्तु पितामह, देवता गंधर्व यक्ष रक्ष सर्व नर वानर जे कुला। शंख खड्ग चक्र होई जीवा भक्त, जे जहा धनु कुठार हे पहुते पाषाण। तबे दिव जग सुत सन हे पहुते पाषाण। सरकार अप्सरी तिनी पुरे जेते नारी, जीवन शेष नमरी विमोही सत्यारत विचारी। चाली देवी पुरा नाही मो संगे समान वीर हे, चाली देवी पुरा। पूर्ण तेली तोते महाशक्ति अजर अमर हेबु ए महिमंडले, किंतु मने रख पुत्र, सदा सर्वदा सत्य न्याय धर्म पथे रखिथिबु मति। आउ जदि केबे करू अन्याय अधर्म अत्याचार, सही हेब तोर मृत्युर कारण। हाँ मृत्युर कारण। तेबे विदाय दियो पुत्र। मोर प्रणाम ग्रहण कर पितामह। पितामह मते देई गले अजर अमर भर, हे त्रिभुवन रे हेबी मो हजार अमर। किंतु मते कही गले अधर्म अन्याय पथरे गले मोर होइब विनाश। मो जीवी निश्चय सही अधर्म अन्याय पथरे, कारण मो महाराज हिरण्य कश्यप। नारायण नारायण चुप कर देव से नारायण नाम तंडरे धर नहीं कहूँ। आउ जदि पारुछ मोर प्रभुर नाम धर, आउ कुह एठाकू आसबार अभिप्राय कौन? संवाद वीरा सुसंवाद देवाकू आसीछ देवर्षि नारद तोहरी निकटे। सुसंवाद माने वीर देवर्षि जन्म नहीं अच्छा का पुत्र तोहर देवर्षि अतेव सुंदर देवर्षि जानी मानी विश्वर एकमात्र महाधनी नारायण किंतु आउ किंतु कौन देवर्षि? वीर हाँ जन्म हेबा पूर्व मरण ताकू करिथिला आक्रमण। देवर्षि ठीक सही समय देवर्षि नारद पहुंची बंचाई रखिछ जीवन ताहार। किए तार मरण कारण होइथिला देवर्षि? किए से तार मरण कारण होइथिला? देवराज इंद्र। देवर्षि
ସେ ତମ ରାଜେନ୍ଦ୍ରର ଏତେ ଦମ୍ଭ ସେ କାହିଁକି ଯାଉଥିଲା ମୋହର ବିରୋଧରେ ଶୁଣ ଶୁଣ ରେ ହିରଣ୍ୟ ବୀରା ତୋର ପୁତ୍ର ଖବର ଶୁଣ ଶୁଣ ରେ ହିରଣ୍ୟ ବୀରା ତୋର ପୁତ୍ର ଖବର ଜାଣି ଜାଣିଲା ଟାଣିଲା ବିପଦ ଜାଣି ଜାଣିଲା ଟାଣିଲା ବିପଦ ଆସିଲାଣି କରେ ପ୍ରହାର ତୋର ପୁତ୍ର ଖବର জানি ডাকে অপিয়া কুলে শুভিলা ମୋ କର୍ଣ୍ଣଆଳେ ବେଶୀ କଲି ବାରଣ ବୁଝାଇ କଲି ବାରଣ ମାନି ମୋର ଗିରା ଫେରି ଗଲା ପୁରା ମାନି ମୋର ଗିରା ଫେରି ଗଲା ପୁରା ସତ ଗିରା ମନେ ବିଚାର ଶୁଣ ହିରଣ୍ୟ ବୀରା ତାପରେ ଜନ୍ମିଲା କୁମର ନନ୍ଦେ ରାଜ ସୁଖର ପାଇଛୁ ଆଶା ଖବର ତୁହିରେ ହିରଣ୍ୟ ବୀରା ଧନ ଧନ ତୋରା ପୁତ୍ର ସେ ସୁନ୍ଦର ଧନ୍ୟ ଧନ ତୋରା ପୁତ୍ର ସେ ସୁନ୍ଦର ଆର୍ତ ଫେରା ନିଜ ପୁରା ଶୁଣରେ ହିରଣ୍ୟ ବୀରା ନାଇଁ ତମ ଏତେ ଦମ୍ଭ ସେ ତମ ରାଜେନ୍ଦ୍ର ସେ ପୁଣି ମୋ ରାଣୀକୁ ଧରି ଦେଉଥିଲା ନିର୍ଯାତନା ନାରାୟଣ ନାରାୟଣ ନାଇଁ ତମ ବୀରା ସେ ତମ ରାଜେନ୍ଦ୍ର ନିଶ୍ଚୟ ଜମା ପଛେଇ ଦେଲା ପଞ୍ଜି ନାରାୟଣ ହଁ ତାର ନିଶ୍ଚୟ ଜମା ପଛେଇ ଦେଲା ପଞ୍ଜି ନାରାୟଣ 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 ଦେବର୍ଷି ହେଲେ ବୀରା ହଁ ତାହା ତ କହିବା ସମୟ ବୀର ଆଉ ଅପେକ୍ଷା କରିଲା ଦେବର୍ଷି ନାରଦକୁ ଠିକ ସେଇ ଦିନକୁ ନାରାୟଣ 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 ଏ ଦେବର୍ଷି ଦେବର୍ଷି ওম নমো শিবায় অপেক্ষা করি দেব রাজেন্দ্র ମୋ ପତ୍ନୀକୁ ଦେଇଥିବା ନିର୍ଯାତନାର ମୁଁ ତୋ ଠାରୁ ନେବି ଚରମ ପ୍ରତିଶୋଧ କାରଣ ମୋ ଭଗବାନ ହିରଣ୍ୟ କଶ୍ୟପ